महंगा टमाटर महंगा महंगा बा तेल सरसौआ सब कुछ महंगा कही देले बानी जितला के बाद चुनावा सिलेंडर अलगे ताव मारतावे चूसले में खून लागे रहुआ ई का कोइनी डुबाही देनिया पन नौआ कहले रहनी गरीबी हटाइब देश के बनाइब रहुआ खाली काव काव करते रहिला जैसे करेला कौआ बरतन कपड़ा किनिए न पाई बढ़ल बा तना भौआ रउए बताई कैसे छवाई गरीब के आंगन मरौआ 1200 में फूल मिले 600 में हाफ हो कहनी की बंद बावे पौआ।